में बैठल बैठल मन उजा गल पूरा। घरवा तो डरे बाटे बाबूजी के भौजी लोग के देख ना लो। बैठ ले पहले खा ले सारा। गुजरात में कितना निमन रहला, आराम से खात रहनी, दारू पीत रहनी, बियर पीत रहनी, कोनो टेंशन ना रहला। जीजा इला पर भौजी लोग के टेंशन, बाबूजी के टेंशन के देख ना ले। अब जाके आराम मिलल, एगो ऐसा लत लाग गइल बा। अब तनी सकून जाके मिलल, बैठल बैठल मन हो जागल बा। चलिए अब घरे। मोड़ दिया कैसे भौजी का जी तनी खाना निकाल, भूख लागल बा। निकाल के नहीं खा सके निकाल जब खाना निकल लाई बनी। हाँ बेग बस पढ़े जात रही आओ तरी इतना में थक जात रही दिन रात काम करतनी हम तो नहीं खीत करत ओइ से जा निकाल के खा लो। ओइ से ना उतरनी, ओहि जे हमके आराम रहला भले। तो इना के ओइ जा जाके रही के बोलाए गई। ए जे माइकुल के पाबंदी लागल बा हमार। हाँ ओइ जा कहां से कि 10 गो रहला कुल ना बॉयफ्रेंड है दुगा गर्लफ्रेंड बनाओ तो बहुत अच्छा लागत होई। ऊपर अब ए जब बने वाला नहीं खसन तो इससे अच्छा नहीं लगता है। ओ जे जइबू न तब तारो के बुझाई माइकुल भुला जेबई देहात के गांव के रूल। ना उ जाना तनी शहर में हमारे चिपक रहली सन उ एक नंबर के अथी बुझाला हमरा देहातवे ठीक बाटे। सोच अच्छा रखे के जाई भौजी। दीदी पता न कब के खेत में गइल बनी अभी लगबो ना कहीं जा रह के रो कहीं जाता चाहे हमनी के नइखे रह के शौक लागल। बैठी दीदी ले बैठी। पूरा खेतवा इतिया माऊ बकरी घुसा देले रहल है पूरा चर कौन घुसौले रहल काहे रहल गंगिया पुअविया ना ओकर लइकनिया को चरावत तड़ी जन तन घुसा देते बकरी। अच्छा पढ़ के आइलिए तो थक गइल बड़ी हमसे खाना मांगत रही। काहे बहनिया खाना ना निकाल सकेनी अपने हाथे। अरे भौजी उतना दूर जाता नहीं पढ़े, थक जाता नहीं जाए आए में। जाई निकाल लेई खा लेई तनी हमनियो के घरवा कमा क के थक देता ठीक बा। जाई जाई कपड़ा पहन के संपूर नहीं जानता देख नहीं पापा के सामने कैसन कपड़ा पहन रहो हम तन को बुझाला बाबूजी अबे आई तो अपने धुन में रहेंगी ना कहीं तनी राखी बोल कहां ले रहा के कपारे पे धइले बानी पता नहीं शहर में का करत रहत। आज तर कहतरी किन्नी के नाई लागत है जब पाबंदी लागल बाटे मुझे 10 गो रहला उसमें तो अच्छे लागत के रहला। घर में बंद क के धइले बा ए पतोहिया देख खाता मैं पकड़ के ले आइल बनी बकरी पूरा चारा दिहला कुले बांध दिए खुटवा में हैं? एक खुटवा में बताओ बांध तो निखा देखा सहिले ए ओए जा बांध दिए मैं जेकर एक छे आकर दुआरे पे कोई इज्जत नहीं छोड़े बा है ना। शरीर के पकड़ के लेनी झगड़ा कर रहिया अत काहे जियान करी रे काहे जियान करी रे बांध दिए खुटवा में हैं? बांध दी काहे जियान करी रे एक बेर के बाटे 1000 बार के बाटे काहे जियान करिया में चराओ तरी छोड़ आवे दुआरे पे आवे आलिए कि नहीं रे पड़ आइल बाड़ी हां आइल बाड़ी आलिया केना बड़ा रे हां बाबूजी है आइले कि नहीं अभी ना भौजी से मांगनी तो कहा तरी कि जाके निकाल के खा ली। काहे न दला करे खाना काहे निकाल ना सके निकाल अते नहीं दे सकले का काहे के दी काहे घर में नहीं काम क के हमनी के थक जात नहीं। अरे देख कैसे जमा लड़ाती है रे देख कैसे बाबूजी खाली हमनी के देना है तन खाली पढ़े आवत जाए में हमनी के नहीं पढ़ाई अरे कइले हार चल रे खलाता हमार बेटिया एक फायदा होता है करमाई छोड़ के चल गल कैसे कैसे का पोस पाल के बढ़ा कैसे कलाऊ तो मार गिरना दुलार के का बाटे आवते महतारी वो खा दोनों गई। भाड़ुआ तो चली गई ना को खसरियो चली गई बाहर छोड़ के वो चली गई है हमारा बोला था कितना जाल मारे एक पढ़ावा लिखावा का कर है तो काहे ना शहरिये में रख दियानी हो जब बिंदास रहल रहती खइले पियले रहती अपन अरे तो घर दुआरा नहीं
घर से लिखा जला अपने घर नहीं जावला ना ओइजा अपने हाथों से ना बना के खात होइयन। अरे काहे दही ले रहते चुप रहे नहीं तो अपने सुने जय दी बाबूजी खा ले तनी हैं? छोड़ी मत बोली। देखा तड़े करके कैसे कैसे ठुसरा तड़ी कुले खत्म दोनों का दोनों ये करा तड़ी अंदर चल। है ना हमनी बड़ा दुलार के भइल बड़ी तो कपारे पे चढ़ा के बैठ ए डर बोल भी ना देखले राड़ी साउथिनिया मांगत हो बोल भी ना है ना आदि है ना बैठ हाँ बाबूजी कैसा कैसा तोर पढ़ाई चलत रे ठीक है चलो ता लेकिन हाँ। वो जो गुजरात में रहनी तो अच्छा रहला। हाँ। बढ़िया चलत रहा है तो पढ़ाइयो समझ में क्या होता। काहे जाए दूसर पढ़ाओ तना कुल का हाँ का हिंदी मीडियम से रहना तो समझ में नहीं क्या होता। इंग्लिश मीडियम से रहनी है ए तका का लिखला कुले की ये जा समझ नहीं खा तो वे हिंदी में कुल पढ़ावे ला लोगन। टेढ़े मेढ़े हाँ साला बड़ा दोगला बड़ा कुल्ली ए हाँ देखिए बढ़िया से रहिए ठीक है ना ठीक है बाबूजी। हाँ अरे आपकी बात हो क्या देखिए पिछले बार फेल हो गई गाँव का पूरा हमार है ना पूरा इज्जत बर्बाद कर दी पढ़ा थोड़े बम्बई रहा थोड़े वहाँ नाम भाई पैसा लगवा थोड़े ये तना है ना ठीक है बाबूजी। पिछले बार तो का खेत रेहन था का पैसा दिए कि बाबूजी हम कहा ही करे का हाँ तब अपन किरानिया बेच के दे ठीक बा। ई पढ़ाई ना करेली खाली रगड़ाई करेली। रे देखबे हमर लड़की के बारे में ढेर ना बोला खेत रेहन धो के पढ़ाई पढ़ाओ तनी लइकनी है पढ़ के कोनो कलेक्टर नहीं बनिए तब वो हमारा पढ़ाई लड़की के भी हम पढ़ाई भी करे आ लइका बानी जान तो जाके हो दे बेथी में दुकान में कंपनी में काम करतनी जन वहां लोग इनके ना पढ़ावे के रहे आई लइकनी बड़ी तो बड़ा दुलरुआ के भइल ए सार लोग इनके जब पढ़े काई त रहरी में जालो के बजड़ा में जा लड़की हमार पढ़त ये त नहीं पढ़ाई रे हाँ हाँ देख जाना तो नहीं किया बे ना। जब आज के बाद हमरा मर्दे के कमाई मत ले समझली ना देखबी तोर मर्दा कमाई पैदा कैले में सारी ती चुकराला कैसे कैसे है ना वैसे नहीं को उतर गई हमनी के माई बाप नहीं खा पैदा कैले है ना देखबी ढेर ना बोल हमसे कसरिया रही तो बोलती रही थे का एकदम उनकर धमकी देनिया हां तो बोली नहीं हां ओकरा सामने तो बिलार होले मैं बोले हां तने आई है ना बतिया हमर समझवा मत लड़ी। बतियावनी ए छोटकी हम जा दिन खेते और तन सब देखिए। ठीक बा दीदी हमरा का देख बामा पे खुद चल जा पर हाँ चल जा घर में छोड़ के चल जा लगी है ना देखिए बढ़िया से रहिए ठीक ना ठीक है बाबूजी। हाँ आ कभी जो हो जा टांगले बानी हाँ ठीक ना ठीक है हाँ आ देखिए कौन सा फालतू नहीं बतियाई ठीक है बाबूजी। हाँ नहीं तो देख ले हमें कोई इज्जत छोड़म नहीं है ना समझ ली ठीक है बाबूजी। हाँ आपके 5 नंबर लेंगे एकदम चाप के ठीक है गाँव में नाम रोशन करिए ठीक है बाबूजी। हाँ ठीक ना है बाबूजी करे कपड़ा के नहीं करला। ये तो चिंता काय कर ले आई तर कपड़ा ना पैरल कर रहे आई चुनौतियां धा दिए ऊपर आओ जा ठीक है बाबूजी। हाली जो अतनी हम देख के आवत तनी बकरिया फेर छोड़ना आई को तो वो पानी के लाई है ना हाँ ए पतैया का हो आ देखिए दुआरे पर कोना यहाँ कुत्ता जाले हम आई नहीं तो बकरी ना छोड़िए ठीक ना हम चलते हैं है ना रे ठीक बा जाई ना हाँ बता दिया कुल हां जाई हाँ हम आता नहीं तो ले ये कर दीजिए हां वो ना ओनिया हम गइए खेतवा में तो दुगो लड़की रहली मार हो बिमलवा नहीं चलल बा मार विमल अच्छा हां हो अरे हई हल्का बा हां मिना के खाली सो उ मार के खात है यार हाथ है मार कहवा दीदी चल तो खाए खात है दादा कहीं हो ना ने उधर सीख ले दिया आगे काट देखी का हां काट देखी हां झुका लागे इकर जा तो तनी मनी लाग करिया लौकेला चल पिछवाड़े चली के आके जब बैठी रह देखत रही वहां से आगे तो हां चल घर देखत रहिए जात नहीं के देखल करिया ठीक बा ठीक बाबूजी। हां बाबूजी नहीं कि तनी बीमलो खत्म होला खा ले तनी।
ई का होता आ होई का हुआ है तो बाबूजी की चिनौटी है ना दीदी ई कहा का हो जी हां तनी देखे वो हाथवा देखे दूसरे के हाथ में देखत हो अरे बाप हो बाप ई बाप अरे भौजी यही ने देखत रहनी है रगड़त हुए तो रगड़ा हमनी के ना आवेला तू खैनी रगड़त हऊ आवे तो तू बाबूजी के आवे होई देखे हम कैसे छीट लिए है देखनी होद छीट ले बड़ी देखी हे भगवान हम कहे नहीं कहे दांतवा करिया लौकता देखत न कितना नसेड़ी बिया बस ऐसे ही देखनी इहे ना एजा आइल बाड़ू त कुल लइके बनत खाई त ढेर ऐठा तरुओ जा रहलु त का पिए दिसन जी हकुल मारे 12 बजे राती ले जाके घुस के दुके में नाची दिसन और आवे तो बाबूजी उहे कुल पहिला बनता आवे तो के छोड़ पहिला हट ना भौजी अरे हट ना भौजी ना बाबूजी अब ना खाएंगे ओरिया बाप ता गोड़ पकड़ ले का रे काहे गोड़ पकड़ा तड़े रे का भाई बाबूजी का रे आई सहरिया में ही कुल नहीं बनत रहल का भाई रे है का ह है गिरल बतन का ह हे त हमर सुरतिया बनावत रहनी उगा त की हां रवा बनावत रहनी है महारानी का करत रहल का भाई बैठ के एजा मारे भाई बनावत रहलिए सुरती अरे बाबूजी हई एतना बड़ी के हई बड़ा शरीफ समझत रहनी है हां कहत रहनी है अरे भैया हमर लाई हां ये रे दारू पिए ना भौजी हई भी कहत रहनी है चिनटिया कैसे बा कहत जी चुनौतिया धैले रहनी पठानिया परे हां चिनाटी रहले हे बाबूजी हमरा लाई कनी के थनी के झूठा लगाओ तारे को निकाले के घर से 4 दिन आइला भाई ता दीदी हने एक बात कही अरे सबसे अच्छा बनो इकर अपनी के बैग गमा जाए के ना। आ चल जाए के अब बाबूजी खुद जब देखे ना तब धई के 4 लाख गिराए अब तभी बेगो दिखाओ दे चल करे हां ठीक बा हमनी के निकाले कोशिश करत रहने चली दीदी हां चल सब हमर लाई की हाँ, चली हाँ, आवेला ठीक बा, ठीक बा, सब नीमन तन के बा, नोट की नीमन ना बा, दबाकू नीमन के काहिया लिखलो छोड़ दे भौजी जी वो लोग चाहते लोग आई दे नहीं या सही में खाता रे का रहते ना भौजी हाँ? जानते नहीं देख के जरूरी लो ना भौजी लो हमारा तो उगे लगा था बाकी रे अरे तो दातवा कैसन पियर लौकत रे सहरिया के पानी ना वैसे ही होला हां सहरिया के पानी पियला से दाता तनी हल्का हल्का अच्छा चल ठीक बा ओ कनी के बाते के ध्यान नहीं दिए है ना हां चल ठीक हम आपे आई सुतल बड़ी लो बाबूजी नहीं खा लेता है ये हे आईडी है ना यार ए करे तो रखे हम अपन लइका का तो काम बता लइका का दर्जा तो के दे हम लइकनी नहीं समझी लाई का खतरे रे है हट जीवन करे हां हाय का है करे हाय का खाली खाल भाई कहा तड़े एजा इंग्लिश कौन सी पढ़ात नहीं खाकू का पढ़ात नहीं खाकू का खाले है बाबूजी उस समय में रात रहने तक खाए के आदत हो हैं? गया अरे तो के हाथ तक मेरा पता है एक कुल्ला तोरा के हम मानी ले रहा हां बाबूजी अरे तो के खेत रे आंधा के पढ़े खातिर कहां भेजनी रे तोरा के ये दिन देखाओ तरे तरे हैं? अब ना खाए बाबूजी यही कहल जरा बाबूजी पढ़ लिख के ना या तो गोबरे आदमी खाला नहीं तो तो कया तना होशियार समझत नहीं गांव में तोर नाम चलला उनका लइकनी पढ़े ले बम्बई हैं ये काम कर तड़े तेरे अब ना खाए बाबूजी माफ कर दिया अब ना खाए कोट दा के उठा बैठे करे कर हां कोट दा ओ से कह दिए तो करना नहीं है जे के आदत पड़ क्या गई तो खाई छोड़ भी करे? दो ना बाबूजी अब ना खाए फिर खाइबी ना बाबूजी खाइबी तेरे ना बाबूजी ना खाई भी? खाए ना हां आज के बाद तो के कौन सी कमी होला रे तोरा कुछ होगी ना बाबूजी तो फिर काहे कइले कुल काहे खाता रे काहे खाता रे रहते ना बाबूजी काहे ना खाता रे खाए अच्छा बाबूजी छोड़ जाए ओए घर में जा देख लेनी पढ़ले लिखले में कितना
अंतर बाटे ए, पढ़ल पतोहिया। लिखल आदमी गोबर खा सही कहल जाला रे, देख जे जितना जाना ना हम तोरी के गलत समझत रही। जाय तक बाबूजी हमनी के केहू के भविष्य हमनी के एकलौती और बेटी बाड़ी त हमनी के ननद नहीं खी नहीं तोनिया कोई तरह को हमर बेटी हो, हम तोनी का पता ही नहीं समझनी। जाय दो करिए चक्कर में मतनी अनरिया गइल नहीं, ओकर प्यार मोहब्बत में जान गई नहीं। देख लेनी ना पढ़ा लिखा के कितना होशियार बड़ी बनल गलती रही बारे कि का खात ए रही पता ही हमरा के माफ कर दिया। कोई एकलौती रहली, ओकर माई मर गई, यही के चक्कर में बुला गई नी रे कुली। अच्छा इतने नहीं बियर तक पिएली 12 बजे ओकर रात ले समझा कुलो के तो बेकार हो जाई रे, आज के चली। बाद नहीं जाई। हमनी सुधार देव के ठीक है ना? बा? आप चली टेंशन मत चली चला जा। बाबो बजिंदगी बेकार हो जाए रे दादा। नमस्ते प्रणाम, हम प्रीति सिंह। और आप लोग देखनी है वीडियो में कि एगो बेटी पे बाप इतना भरोसा करत रहला, ओकरे पढ़ाई खातिर अपन खेत गिरवी रख के ओके पढ़ाई खातिर गुजरात मुंबई भेजलस। इतना कुछ कैलस लेकिन उ लड़की कदर ना कैलस। बाहर जाके बियर गुटखा बीमल खैनी सब चीज खात है। तो ई गलती आप लोग मत करब जा, काहे कि ई सब कैल माई बाप के भरोसा तुरल होला। तो अगर आदत पड़ गई बा मानत है, लेकिन माई बाप के सामने इस तरीके से पेश आइली बहुत गलत बात बा। तो अगर भाभी समझावत है तो आप लोग, अगर फैमिली समझावत है तो अगर कदर करी जा और ऐसा गलती न करब जा जो हमार ननद कैली है। ऐसा कर दू ना भाभी तो आप लोग भी मत करब जा। और ई वीडियो एगो एंटरटेनमेंट खातिर रहला और आप लोग के समझावे खातिर रहला। तो अगर हमनी से वीडियो में कोनो गलती भइल होई तो ओकरे खातिर हाथ जोड़ के माफ़ी चाहतन जा। मिलल जाइए अगले वीडियो पे। हमनी के वीडियो अच्छा लगा लोग है तो लाइक सब्सक्राइब और खचाक खचाक सब मतलब कमेंट वमेंट कल करब जा, काहे कि उतना हमरे बोले ना आला जितना वो बोले ना। तो फिलहाल में हमनी के दीजा विदाई। मिलल जाइए अगले वीडियो में। नमस्ते प्रणाम।